अगर मंदा कटे से मैं डा करता मैं अजाब आते तुम्हारी बहनी ते ओ झाड़ियो ये अजाब बेड़ाई अजाब हर बंदे नु कुंजी वादा मैं निमाली परे नहीं बंदा अपने आप ही रसे मेरे नेड़े ही न लगे मैं कोई शरीयत वाला बंदा नहीं मैं मसीह ते नहीं छड़ना अजाब ते जिथे आ जावे मैं की और की तेरी मैं ते पाए ए चला पियो तो जेड़ा शक्ल बदल आई भाई मैं कोई जमदा दा यो जी आप फिर तू आया ते फेट गया मेरी सपीटा दा बढ़िया होनी है ना हाली तू सा कमला होना मलिक साहब दी हौसला अफजाई करो भाई आजाद दी हौसला अफजाई कमला होना तू साली और लाल पिछू लाल बाऊ ये अगला तो फासला है जी मता जाब तुहानू कमला करना कार कमला जीती दा कला और पियो नु जा बेटी चोद किधर जावे बंदा नहीं करे ला तू अजाब है तौबा ना पोतरे मैं अजाब हां चलो मैं जे यार ना थोड़े ढोल ही कमले होए खले किदे कमले खले ना साडा सज्जा ते चंगा भला चंगा भला लियारियां मिलदियां ने लियारियां मिलदियां एक बार तो मेरे लगा बिटू सट्टे टाप चढ़या बिच वाला हाल मार गए मुसल्ली को ते बंदा ने रखते मैं चोदा बैठा मुसल्ली को तू अजाब है यहूदी अजाब है मैं थोड़ी वाही नहीं होवन देना आ एडा ठुला सिट्टा तू की दे एडा ठुला सिट्टा इसे हिक्के ते सारा इसे वो क्यों ना खाए रे अजाब तो बचने दे ते ढोरा जे बग्गा कुकुर ए बग्गा कुकुर ने अजाब दे बुए दे ना खा पापो ए जेड़ा दा खड़ा ना पापो ए पिछू आप दी नु सड़े दा खड़ा मैं जले आखा पापो तू क्यों कुटे नावे तेरी बहन दा ना पापो ओए पापो ना याद रेड़ के वाली नु उठाई ए कुकुर नहीं उन्ने कई मिस्री आई वदी माती तू मेरे अंडे तो चाल है अंदर ए हे मरना वाला कुकुर ने पिछले खा भी मुंह ते आए ये कुकर दे ओए यको जल्ला वास्ते मंडो जा साहब ते मगरू लांदा ही आधा लाला करे ने आधा ठीक है कोई मौलवी छड़ो कोई पीर छड़ो दिया बात डाल जावा असि आप ही मां अंदर वांदा वेंदे थोड़ी बहनी तू आंदा वैंदा नहीं है ते अजाब पाए दो क्या बात ए अजाब दी तो खैर मेरे तेरी बहन मुसीबत होगी मेरी बहन मुसीबत तेरी बहन नु बोलती वो है करोना हां मुसीबत है ना वो करोना ए अजाब है अल्लाह माफ दे हां ये तल्लू तुल्लू लियो दिया ढाल दिया हे करो ना अच्छा ये भक्ति करें दा खला घरेलू हालात नहीं ये अजाब बंदा ही गाय और जंगल में अब से देर में तक हां आ मेरा पियो वे अजाब तामने साए नु घोड़ा करे चंगा भला ए बस जेड़ा नो नालू फदी ते घोड़ा नहीं होया इंज होंदा ना लाद दा फदी बात में लाद दा मीरा सियो मा यार कमाल ओ क्यों घोड़ा करे इना मरे चल ओ भाई अजाब जू है पियोन घोड़ा करेंदा पिछू सारे टब्बर बचदा है ना एनु पियो दिखा नहीं भावे गड्ढा तरह में हो जावे तू जो आ गई होश हो तेरा कोई अगला हुलिया रहा ना ते पिछले पारे मेरे पियो नु फदया की है जोर में जोर में हां तेरी मां नु खर्चा नहीं देंदा